गुलिस्तान न्यूज डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासेआ दर्शको प्यार भरेआ नमस्कार। जि'यां अस अपने गल्ल करने आं देश दे जेह्ड़े रक्षक न, चाहे बेल्ट फोर्सेस दे जवान होन, इंडियन आर्मी दे जवान होन, सीआईएसएफ दे जवान होन, सीआरपी दे जवान होन, ओह् अपनी जेह्ड़ी देश दी रक्षा ओह् ते करा करदे न, पर ओह्दे कन्नै कन्नै होर बी जेह्ड़े केईं सारे कम्म न, गरीबें दी सेवा करनी, ओह् बी करदे नजर औंदे न। इ'यां गै अगर गल्ल करचै रियासी जिला दा धार्मिक स्थल शिवखोड़ी रणसू, जित्थै भोले बाबा दी प्राकृतिक गुफा ऐ, बाह्रा एड्डे एड्डे दूरा लोक उत्थै दर्शन करने गी औंदे न। और उत्थै सीआरपी दी 126वीं बटालियन जेह्ड़ी मौजूद ऐ, कल 15 जुलाई गी सीआरपी दी बक्खी दा उत्थै इक फ्री मैडिकल कैंप लाया जा करदा ऐ। और अगर इस कैंप दी गल्ल करचै, और जिन्ने बी लोक न, ओह् अपना फ्री मैडिकल जेह्ड़ा उत्थै चैकअप ऐ, ओह् कराई सकदे न। कुसै कोला 1 रपेआ फीस नेईं लग्गनी। एह्दे कन्नै कन्नै तुसेंगी दस्सी ओड़चै, उत्थै जिसलै तुसें आना ऐ और इक अपना जेह्ड़ा आधार कार्ड ऐ, ओह् कन्नै आह्नना ऐ। ओह् आधार कार्ड जेह्ड़ा नंबर ऐ, ओह् उत्थै लिखङन और ओह्दे बाद ओह् फ्री मैडिकल जेह्ड़ा चैकअप ऐ और कन्नै कन्नै ओह् दवाइयां बी देङन। और एह् पूरी असेंगी जानकारी सीआरपी दे जवानें कोला लब्भी ऐ। तो अस बी चाह्न्ने आं एह् जेह्ड़ा कैंप ऐ, एह् शिवखोड़ी जित्थूं तुस यात्रा पर्ची कटवांदे ओ और दर्शन करन जाना होऐ ते यात्रा पर्ची लैंदे ओ, ओह्दे कन्नै इक जेह्ड़ा शिवखोड़ी श्राइन बोर्ड दा हाल ऐ, उस हाल दे बिच एह् रक्खेआ गेदा ऐ एह् प्रोग्राम। तो सारे आओ उत्थै और सारे फ्री मैडिकल जेह्ड़ा कैंप लग्गा करदा ऐ, इत्थै सारे चैकअप करवाओ। और खासकर अगर सीआरपी दी गल्ल करचै ते जवानें गी सलूट ऐ साढ़ी बक्खी दा बी, क्योंकि ओह् देश दी सेवा ते करा करदे न, ओह्दे कन्नै होर बी ऐसे कुछ गरीबें दी सेवा करनी जां धार्मिक कम्म बी जेह्ड़े ओह् करदे नजर औंदे न। तो तुस दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज डोगरी, मिगी देओ इजाजत।